सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चंद्रायन 3 पहिलका चरण 100% रहल हे सफल। राहुल गांधी मान हमला में अब सुप्रीम कोर्ट के दुहारी खटखटौतन। सीयूईटी के नतीजा घोषित कैल गेल। 22,000 लइकन के भेटायल 100 परसेंटाइल। कल बंगलुरु में जुटतन विपक्षी दल। बैठक में 24 दल के भाग लेवे के संभावना है। 18 जुलाई के एनडीए दिल्ली में बोलैलक है बैठक, जेकरा में बिहार से चिराग पासवान और मांझी के भेटायल है न्योता। बिहार में समान नागरिक संहिता लागू न होए। अब बिहार में शिक्षक नियुक्ति लेल 22 जुलाई तक करल जा सका है आवेदन। उत्तर कोयल नहर के पानी आमस पार कैलक, लोग खुशी में कैलन समारोह। पिछलका 15 दिन में बिहार में ठनका गिरे से 100 से बेसी आदमी के हो गेल है मौत। जंदाहा के भाव बेहरा पंचायत के चौमीसा गांव में दुआरी पर टूटल बिजली के तार गिर गेल, जेकरा में फंस के माय बेटा और बहू के हो गेल दर्दनाक मौत। तिरंगा के रंग के साथे मोदी के तस्वीर से सचल बुर्ज खलीफा। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति यूं सुक योल यूक्रेन पहुंचलन। रूस और ईरान अपने में कर रहलन है दोस्ती, एकरा से अमेरिका घबरा रहल है। दक्षिण कोरिया में बाढ़ और भूस्खलन से 22 आदमी के है मौत के खबर। चंद्रायन 3 टीम में गया जी के वैज्ञानिक सुधांशु भी है शामिल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 464 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में डॉक्टर रामकृष्ण उपस्थित रहलन। रेल में कमरिया बन के छिनतई करे वाला गिरोह के 4 गो चोर के गया जी पुलिस कैलक गिरफ्तार। इमामगंज के कोठी के बिक्कोपुर स्थित मदरसा के सिमरन खातून के लाश कब्र से निकाल के जांच लेल भेजल गेल। मदरसा के संचालक और मास्टर हत फरार। और अब कुछ खेल के समाचार। अमेरिकी ओपन के सेमीफाइनल में पहुंच गलन लक्ष्य सेन। पीवी सिंधु हार के हो गलन बाहरे। चेक गणराज्य के मार्केटा बेंद्रोसोवा बनलन विडम्बन के नया चैंपियन। लंबी कूद में मुरली रजत जीत के पेरिस ओलंपिक लेल टिकट कटा लेलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।